तीन भाई पहली बार रेल में चढ़ गया, रेल पिसांगण ऊं रवाना हुई, अजमेर आ गयो। तीनूं जणा आपस में बातां करे डब्बे में बैठा बैठा, अरे रेल चाल री है? बोले हां चाले। तो आपां ने तो जयपुर उतरणो है। बोले हां। तो रेल में कांई ना कांई मिस्टेक करो। एक जणो बोलियो, मिस्टेक कांई करां, पिंचर कर दो। वो दूजोड़ो बोलियो, पिंचर कीकर भाई, टायर तो लोहे का है। दूजोड़ो बोलियो, पिंचर मत करो ना, स्टेपनी खोल दो। बोले, कत्तीक स्टेपनी खोली, रेल के तो टायर ही टायर लाग्योड़ा है। तीजोड़ो बोलियो, पिंचर मत करो, स्टेपनी मत खोलो, जंजीर खांचो, रेल रुके। रुकता ही बारे इग्यारतिया। ओ स्कीम ठीक है। तीनूं जणा मीटिंग करी, बोले, जंजीर किण जगह वे? जंजीर की जगह लागोड़ी वे? एक जणो बोलियो, जंजीर वे सीट के नीचे। जंजीर वे सीट के। अर ज्यूं बे सीट के नीचे मुंडो घाल्यो, लुगायां बैठी सीट माथे, मन में विचार कर्यो, लुगायां बैठी सीट माथे, मन में विचार कर्यो, है तो कोई मोटा जेब, ए कोई जेब कतरा है यार, पक्को थैलो। भाई साहब शांति रखे। थोड़ी शांति रखे। पक्का जेब कतरा, लुगाई आपरो बैग। दूजोड़ो बोलियो, सीट के नीचे कोनी वे जंजीर, जंजीर होती है दीवार माथे। अर भींत माथे जंजीर वे, डब्बे की भींत वे ना, भींत माथे जंजीर वे, उण जंजीर जगह थैलो लटकतो, बाने जंजीर नजर कोनी आई। अरे तीजोड़ो बोलियो, पागल वेगा रे, जंजीर ना तो सीट के नीचे होती है अर ना दीवार पे वे, जंजीर वे छत माथे। ऊपरे नी बाको फाड़ियो, ऊपरे स्लीपर सीट, स्लीपर में कोई पंजाब दिखला आंटी जी सूता, उघाड़ो माथो, अर आ लांबी एक हाथ री चोटी, बा ताड़ियां मूं चोटी लटके। वो भाई कह रे, सुण, ए पुरखिया, ए बावळो वियोड़ो फिरे, आ जंजीर आ ना, आ ना जंजीर? बोले, हां, आई है। 1 मिनट। आ जंजीर है। तीनूं जणा मीटिंग करी, बोले, कांई करां, जंजीर कुण खांची? एक जणो बोलियो, मैं खांचूं, म्हे दो जणा गेट माथे जावां। दो तो खड़ा गेट माथे, वे दोनूं बोलिया, थूं जंजीर खांचता ही बोलजे, यस, ओके, अर म्हे बारे। थूं इधर से बोलना, जंजीर खांचता ही ओके। आपाराम जी। अर बो गियो जंजीर खांचणा। आ बेटो तानसेन खायोड़ो। आई मिलो सजना। आंटी जी ने पतो चाल गयो, पक्का चोर। यार, ए म्हारो मंगलसूत्र तोड़ी, आंटी जी आपरो सैंडल। वो जियां ही गियो बेटो बी जंजीर ने खांचण है। अब थाने ध्यान है, लुगाई माथा रे हाथ लगावण दे? मरियां मेड़तो। जी वो चोटी के हाथ लगावण लागो, आंटी जी घाल एक बटीड़। अबे साहब, थाने ध्यान है, लुगाई री सैंडल की कित्ती दोरी लागे? क्यों, हकारो भरियो खायोड़ी है कांई? के हां, इरो मतलब इनके कहीं ना कहीं, हां, थारे जाड़ो लागोड़ो है। अबे साहब, एक सैंडल की लागी, करियो, आओ। तो दोनूं जणा बोलिया, कांई ओके? वो केवे, ओके कोनी, जंजीर में करंट आवे। जंजीर के तार अड़ियोड़ो है। दूजोड़ो बोलियो, हट, आवे करंट, मने जावण दे, म्हारे बरसाती बूट पेरियोड़ा है। बेटो दूजोड़ो गियो, विमल खायोड़ो। अर जे ही हाथ लगावण लागो, आंटी जी एक कान माथे करियो, ओ, क्यों करंट आवे? बोले, घणो ही आवे। 11,000 की लेण के दो तार टच वियोड़ा। तीजोड़ो कियो, मने जावण दे, म्हारे बरसाती बूट पेरियोड़ा। तीजोड़ो गियो साहब, क्यों पूछो बातां, दो नटकटा खायोड़ो। जाय परो चोटी रे दियो, चोटी रे दियो आंटो। आंटी जी ने ऊपरूं नीचे बोलियो धमीड़। कियो, म्हारे करंट कोनी आयो। बे दोनूं जणा आर बोले, थारे कांरो करंट आवे, ट्रांसफर ही टेक दियो। तो साहब, मैं तो आपसे यही बोल रहा हूं, 12:30 बजे आप प्लीज इस ट्रांसफर को टेक दें आप, गर्म हो गया होगा। क्या बात, क्या बात। नटीवाल 200 रुपए, या रख दो। छोटू जी जाट रामपुरा मेवतिया 500 रुपए, रतनलाल जी जाट 500 रुपए, गणेश जी जाट रामपुरा 200 रुपए, छोटू जी मेघवाल रामपुरा मेवातिया 200 रुपए, राज रेडियो मांगलियावास 500 रुपए, नौरोजी नागवान पिसांगण 500 रुपए, गोपाल जी खाती डाबला 1100 रुपए, बुधा जी गोमत पिपाड़ा पिसांगण 2100 रुपए, हनुमान जी प्रजापत सेवरिया 500 रुपए, राजू जी रावत कनाडा 500 रुपए, हरिओम मोटर्स पिसांगण 500 रुपए, राम प्रसाद जी नागेड़ा 200 रुपए, रामसुख जी भाणु 551 और भंवर जी नाड़ 551 रुपए, 200 रुपए कन्हैयालाल जी सेठण आपकी ओर से गौ माता के सप्रेम। मुकेश जी सांसी ठेकेदार 1100 रुपए गौ माता के लिए भेंट। बहुत बहुत धन्यवाद मुकेश भाई का। महात्मा लोगों ने कहा कि दादू दुनिया बावळी, दादू दुनिया बावळी, सोच करे क्यों गेली। अरे देवे ज्याने राम जी पाछा देसी, दिनूं गाऊं पहली। भगवान के दरबार में ये झोलियां कठे, झोलियां गाम में ढळगा, कठे झोलियां आई गई क्या? पण कोई झोलियां आया क्या देखिया? है क्या? ठीक, ठीक। सुरेश जी बाजड़ोलिया, सन ऑफ श्री शंकरलाल जी बाजड़ोलिया, 11,000 रुपए ऑनलाइन, जोरदार तालियों से स्वागत सुरेश जी का। आई गया कावड़ लेर। आज ही आया, आज ही आया। वो पुष्कर लाया कुर्तो। हाँ। कितना रुपया? कावड़ यात्रा प्रतापगढ़। सही है। पूरी कावड़ यात्रा संघ, पूरे मित्र मंडल की ओर से, है ना, 5100 रुपए। जोरदार तालियां कावड़ मित्र मंडल के लिए। बहुत बहुत धन्यवाद। भगवान ब्रह्मा जी की असीम कृपा आपके ऊपर बनी रहे। बहुत बहुत धन्यवाद। 5100 रुपए। छोगा जी, दुर्गा जी कुमावत, ओम जी देतवाड़। यो मौको चल्यो गयो ना, पाछो आवाळो, पछे धोता पेवेली। आएगी ना झोली, एक झोली और है। बाहर लारे घूम रिया। कांजी चौधरी गेलोता 1100, ताराचंद जी अचार वाले किशनगढ़ 500, छोटू जी बागड़ी गोगलपुरिया 1100 रुपए, मांगीलाल जी कुकड़ गोला 100 रुपए, 251 राजू भाई। विशेष प्रोग्राम करना है आपको। सर, अक्टूबर में पक्का मॉर्निंग, हाँ, 9 बजे पक्का। और 500 रुपए बाबरा मित्र मंडल, क्या बात। महादेव फर्नीचर 3100 रुपए, प्रियंका गिलास 500 रुपए, पद्मा जी, उगमा जी हलवाई 1100 रुपए गौ माता के सप्रेम भेंट। सत्तू मामा 500 रुपए गौ माता के सप्रेम भेंट। बोलो श्री गौ माता की जय हो। तीन भाइयां कोई पहली बार रेल में चढ़ गया। अब इस चीज की समझ किने है, किने नहीं है। जोरदार तालियों से स्वागत, जोरदार तालियां बजाएं सब, पीछे तक ताली बजनी चाहिए। पर्ची छोटी है पण मामला मोटा है। हाँ, ये मेरी बात और रखेंगे। आइएगा कुमावत राखी एजेंसी, आगे पधारें। बहुत बहुत धन्यवाद। दुपट्टो ले आओ, एक माला ले आओ। कुमावत राखी एजेंसी, बस स्टैंड पिसांगण, उगम जी गोठवाल, जिला परिषद प्रत्याशी कालू भाई व जवरीलाल जी फल फ्रूट वाले, 51,000 रुपए। ताली बजाएं हाथ उठा के। हाथ ऊपर करके ताली बजाए। फोटो लेवो जणे मामलो बढ़ जाए और। ए म्हारी बात गमावेला कोनी? क्या बात? नी गमा, मन ध्यान है। अरे धके राखी रो त्यार, राखी, राखी। ये कौन सी राखी? कि ये कुमावत राखी, ये गोठवाल राखी, ये कौन सा फल फ्रूट? गोठवाल फल फ्रूट। ये बात नी गमावे। यही कहूँ ना जा रहा है। क्या बात, जोरदार ताली से स्वागत। भगवान खूब लक्ष्मी देवे, बात राखो थारी इच्छा है। चलो साहब, बात राख दी। 65,000 रुपये, जोरदार तालियां। ए बढ़ा दिया 15,000 और। बोले थे बारला गांव रा कद कद बोलोला? साहब, सुबह रो काई भरोसो है? मैं तो कहूं आज बोलो जो आपणा है। ए पीछे पकड़ो, पर्ची दे दो। भागीरथ सिंह जी राजपुरोहित, जोधपुर मिष्ठान भंडार पीसांगण, जोरदार तालियां, 11,000 रुपए। बोलो खेतेश्वर दाता की। मनोज जी सांसी, ये बोल दिया ना साहब, 1100 रुपए। अच्छा, ये मनोज भाई के, ये पर्ची रख दो। आज अवसर निकल गयो, काल आबाळो, काले शाम रा, काले शाम रा इण जगह ने तो थे मिलो ने मैं मिलां। थाने कोई कोनी केवे लो पैसा दान में दो। आज मौका है साहब देने का और मेरा मौका है मांगने का। वंदे गोमातरम टीम पिसागण 4100 रुपए, बुद्धराम जी 100 रुपए, रामू जी नागेड़ा 500 रुपए, मेवा जी गिरधा जी पगारा 200 रुपए, लाल जी तंवर पगारा 200 रुपए, गणपत जी रावत 500 रुपए। माता बहनों की झोली में, माता बहनों की झोली सुपर। क्या बात, एक बार ताली बजाओ माता बहनों के लिए। माता बहनों की झोली में रुपया आया 50,000। जोरदार ताली बजाएं मातृ शक्ति के लिए। और एक चांदी की अंगूठी, एक अंगूठी भी आई है। किसने दी है? हाथ खड़ा कराए जिन्होंने ये आभूषण दिया अपना। आपने दिया भाई जी? ठीक है भाई, उनको देखा जाए। अब दिया ही कांई कोनी। पीछे बैठे देख, ये बाबू लेके आ रहा, हाथ खड़ा करना है, आप ले लेना ना। मैं तो खाली थांको मन देख्यो, ये अंगूठियां, टीमणियां, टेवटा खोलार कताक दिन गौशाला चलाऊं। हाँ, अबे मत दो, हाँ, अबे मत दो, अबे बातां गिवी, अबे धोता बेगी, अबे नी चाहिए, बात तो बात ही, रावळिया रमता रह गया, मौका निकल। हेलो। अपने बीच में गोरक्षक दल थांवला से शैलेंद्र जी की पूरी टीम पधारी है। निवेदन करूंगा, पहले इनका स्वागत करवाएं आप। शैलेंद्र जी की पूरी टीम का स्वागत, मंच पर आ जाएं, आगे आ जाएं शैलेंद्र जी, आगे आ जाएं, पीछे ना बैठें। गोरक्षा दल थांवला, भाई शैलेंद्र जी उपाध्याय, हिंदू सेना पुष्कर अध्यक्ष हैं आप। आपने 600 गायों का उपचार करवाया अभी तक और 246 गायों को नागौर के गौ चिकित्सालय में भेजा। जोरदार तालियां ऐसे युवा भाई के लिए जो रात दिन एक करके मेरी गौ माता के लिए जी जान लगाते हैं। बहुत बहुत धन्यवाद भाई शैलेंद्र उपाध्याय फ्रॉम थांवला, RJ 2121। 500 रुपया हुक्मा जी, 21 रुपया मोहन जी, 200 रुपया सत्तू जी और 500 रुपया ओम जी। बहादुर जी गुर्जर, मनीष जी गुर्जर, मामा भाणजा की तरफ से 5 मण गुड़ बड़सूरी गौशाला में दिया। जोरदार तालियां मांगलियावास, वाह भाई वाह। बाई राजल, क्या बात। राजल बाई की नगरी, तेजाजी महाराज की बहन थी राजल बाई, जिनका ससुराल था अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, जोगा जी सियाग रे घरे। बांकी नगरी तबीजी हूं 12,100 रुपया आपरे गांव री गौशाला में आया। राजल बाई की नगरी फ्रॉम तबीजी। तालियां बजाएं राजल बाई के लिए। तेजाजी की बहन थी राजल बाई। हमारे बीच में डॉक्टर सुखपाल जी जाट, डॉक्टर भागचंद जी पड़ौदा, आप पधारे हैं। आपने अजमेर जिले में एक बीड़ा उठाया है कि कहीं भी अजमेर जिले में कोई गौ माता बीमार होगी, उसका आप इलाज निशुल्क करेंगे। दोनों डॉक्टर बंधु एक बार खड़े हो जाएं, आपका भी बहुमान सम्मान होगा। सुखपाल जी और भागचंद जी, आपका भी मैं सरपंच साहब को निवेदन करूं, लाल जी और बलदेव जी, उनका स्वागत करवाएं आप। ऐसे युवा जो अपना जी जान गौ माता को लगाते हैं। 5100 गौ भक्त सेठण, 1100 रामदेव जी घांची, माफ करना रामदेव जी, चेची मांगलियावास, 500 लिखमाराम जी कुमावत गोरवाला, 200 रुपया मोहनलाल जी कुमावत गोरवाला, घेवर जी कुमावत मारोटिया पिसांगण 500, अमरचंद जी रेगर अखवादा 250। थे बोर तो नहीं हो रिया हो ना? क्योंकि गौ भक्तां रा नाम भी बोलना जरूरी है। नाम नहीं बोलां तो एक जणो ही रिप्यो देवे कोनी, मारो नाम नहीं बोल्यो तो कुणां ने देवां यार। नाम नहीं बोलां तो गायां रो भलो होण आलो कोनी। इसलिए नाम भी बोलना पड़े। मारे वास्ते 1 रुपयो दियो वो ही मारो गौ भक्त है, 1 लाख देवे वो भी गौ भक्त है, और चाहे 50 बीघा जमीन देवे वो भी मारो बहुत बड़ो गौ भक्त है। देने वाले आप है साहब, मैं तो मांगने वाला हूँ। मैं तो झोली लेके घूमता हूँ, मर जाऊं पण नहीं मांगू तन अपना रे काजा। अरे मेरी गायों रे वास्ते मांगता मने कोनी आवे साहब, मुझे लाज नहीं आती 1% भी। डॉक्टर सुखपाल जी, भागचंद जी। हाँ जी। हाँ, लियो साहब, ले, पीछे ले जाओ। 500 रुपया हरिराम जी भडाना गांव पगरा, 500 रुपया देवाराम जी गुर्जर पिसांगण पट्टी का ताल। सूरज भाई, अरे विश्राम भाई मंच पर पधारें एक बार। सरदार मामा, सूरज भाई दोनों मंच पर पधारें। आइएगा विश्राम भाई, आपकी राशि पहुंच गई, एक बार आइएगा। रामेश्वर जी कुमावत, जेठाराम जी 500, बुद्धाराम जी 500, गोपाल जी कुमावत 500, पारू जी 101, 109, हेमंत जी सुवासिया 101, आदित्य जांगिड़ 501, रामदेव पुरोहित जी 2100, रूप सिंह जी चारण 151, जितेंद्र सिंह जी 251, सुनील कुमार जी 101, विनायक इलेक्ट्रिकल 101, बबलू जी पिंडेल 251, देवेंद्र जी कुमार 251, गौ माता के सप्रेम भेंट ऑनलाइन मिलन स्टूडियो मकराना भाई जीतू। वंदे गौ मातरम टीम पिसांगण ने हजारों गायों का इलाज करवाया, धन्यवाद पूरी टीम को, बहुत बहुत साधुवाद। एक बार तालियां बजाएं वंदे गौ मातरम टीम फ्रॉम पिसांगण। विश्राम भाई उधर से आए हैं। श्री कृष्ण गौशाला मोरियाना नागौर, वंदे गौ मातरम टीम प्राप्त करके 2100 रुपए दिए, बहुत बहुत धन्यवाद। वीर तेजा मोबाइल पिसांगण 1000 रुपए, बाबूलाल जी फतेहपुरा 150 रुपए, नैनाराम जी कुमावत भजन गायक आपकी ओर से 2100 रुपए गौ माता के सप्रेम भेंट। हाँ विश्राम भाई स्वागत। अरे सरपंच साहब। नेमीचंद जी पट्टियों की ताल वाले कुमावत, नेमीचंद जी कुमावत पट्टियों की ताल पिसांगण, 11,000 रुपए गौ माता के लिए। जोरदार तालियां नेमीचंद जी कुमावत के लिए। भगवान खूब लक्ष्मी दे आपको, अन्न धन के भंडार भरे रखे। रामाजी सोमरवाल पिचोलिया, अच्छा, बेन को थोड़ा और दो। रामाजी सोमरवाल, कौन से चैनल पर हैं आप? इस कैमरे में? हाँ, ऑनलाइन देख रहे हैं, इस कैमरे में, कौन से में? अच्छा, बीच वाले में। हाँ, रामाजी, 5100 रुपए आपने भेजे, थोड़ी भाई की बात रखे, राशि को थोड़ी और बढ़ाए। रामाजी सोमरवाल पिचोलिया, आप ऑनलाइन देख रहे हैं, बहुत बड़े गौ भक्त हैं। अरे तेजाजी री, पाबूजी री कृपा थारे माथे, थोड़ी राशि डबल करें आप। धर्माराम जी खोजा खांगटा, जिला जोधपुर, तहसील पीपाड़, आरजे 19, 1100 रुपया। वार्ड नंबर 6, ग्राम लीड़ी, नवयुग मंडल, 2100 रुपये। धन्यवाद। ऑनलाइन आज तक का विश्व रिकॉर्ड है मेरा एक जागरण में ऑनलाइन का, ऑनलाइन पेमेंट का विश्व रिकॉर्ड है 12.5 लाख रुपए। एक रात में ऑनलाइन पेमेंट आया सिर्फ कैमरों से 12.5 लाख रुपए एक रात में। और एक रात में जागरण का रिकॉर्ड है 1 करोड़ 95 लाख रुपए। आपने अभी देखा ही होगा, देखा ना अभी, आऊ गांव, जोधपुर जिले में आऊ नगरी है, एक रात में दान आया था 1 करोड़ 95 लाख रुपए, 51 बीघा जमीन, एक ट्यूबवेल और जिंदगी भर को बिजली को बिल जमीन दीवी जको भरेला। गौ माता के लिए। श्यामपुरा लाडनूं 101, नरेंद्र सिंह जी पिचोले 251, विजय सिंह जी, चित्र सिंह जी 151, पुरखाराम जी सोनी 251, शोभाराम जी जौताराम जी 151, दिनेश जी कुमावत 200, 500 रुपये, रमेश जी किरपूना 500, 111 मनोज कुमार जी पोखर जी, 101 ललित किराणा स्टोर, 101 तुलसीराम जी धनेरिया पुष्कर, 250 मांगीलाल जी तरुण ऑटो पार्ट्स भीनमाल, 501 मांगीलाल जी परमार एसएस खींवसर यूट्यूब चैनल पर ऑनलाइन देख रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद। 500 रुपये बढ़ाना, मोती जी बढ़ाना। वीर सिंह जी पंचोलिया, उनकी ओर से पांच पंखे गौ माता के लिए, जोरदार तालियां गोपाल गोविंद गौशाला में। बहुत बहुत धन्यवाद वीर सिंह जी पंचोलिया की तरफ से पांच पंखे। गोपाल जी गहलोत पिंचोलिया, हाँ, बहुत बहुत धन्यवाद। रावणा राजपूत आपकी ओर से 1100 रुपए। हाँ, अजमेर जिले के जितने भी हिंदू सेना के पदाधिकारी जिन्होंने अभी नियुक्ति मिली है, उन सभी से मेरा निवेदन है, आप एक एक करके ऊपर आएं। अजमेर जिला हिंदू सेना के जितने भी पदाधिकारी हैं, भाई बलदेव जी की पूरी टीम है, एक एक पदाधिकारी मंच पर आ जाएं, आपका बहुमान सम्मान होता रहेगा। धन्यवाद। चंदनपाल जी भादू अकादरा बायतू 500 रुपए, साबिर मोहम्मद जी, इब्राहिम खान जी शिव जोधपुर, जोरदार तालियां। हर जागरण में दोनों की राशि आती है। एक बार ताली बजाएं हाथ उठा के। भाई साहब साबिर मोहम्मद जी, इब्राहिम खान जी, चांदना भाकर शिव जोधपुर, तालियों से स्वागत दोनों भाइयों का। ऐसी कोई ओम डिगंडा की जागरण नहीं होती जिसमें साबिर भाई और इब्राहिम भाई अपनी राशि नहीं भेजते हैं, हर जागरण में। और ये एक और बोल रहा हूं, अभी बोल रहा हूं मैं, इन दोनों भाइयों को मैं, कौन से, अच्छा, एसएस खींवसर में, हाँ, आपके चैनल में ना, साबिर भाई, राशि को थोड़ी बढ़ा के भेजें। इस भाई का मान रखना है, इस राशि को आज बढ़ाया, दिल खोल के दान दे, फिर देखना क्या धमाका करता हूं। बस इलाका मेरा, धमाका तेरा। क्योंकि मैं किसी